रिकॉर्डिंग स्टूडियो गिरी फिल्म्स। रिकॉर्डिंग बाय त्रिपुरारी। म्यूजिक बाय अजय सिंह गौतम। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट गुअदी में ललनमा हो गए। गुअदी में ललनमा हो गए। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट गुअदी में ललनमा हो गए। गुअदी में ललनमा हो गए। गुअदी में ललनमा हो गए। म्यूजिक बाय अजय सिंह गौतम। ललना भाई से बाजे बधैया खुशियाँ से अंगनवा छा गईले। ललना भाई से बाजे बधैया खुशियाँ से अंगनवा छा गईले। सासु नदी खुशियाँ मनावे, सासु नदी खुशियाँ मनावे। ससुरु जी मगनवा हो गईले। ससुरु जी मगनवा हो गईले। ससुरु जी मगनवा हो गईले। रिकॉर्डिंग स्टूडियो सिकरापर का मुंडेरवा। सोने की थारी में जमना बनायो छोटा की नदी खिलावेली। सोने के थारी में जमना बनायो छोटा की नदी खिलावेली। भैया भाभी खुशियाँ मनावे, भैया भाभी खुशियाँ मनावे। पापा जी मगनवा हो गईले। पापा जी मगनवा हो गईले। पापा जी मगनवा हो गईले। आप सुन रहे हैं म्यूजिक ASG की प्रस्तुति। पप्पू लाल प्यारे सोहर गावे। श्यामू संग मगनवा हो गईले। पप्पू लाल प्यारे सोहर गावे। श्यामू संग मगनवा हो गईले। जियावन भोजपुरिया कहेले, जियावन भोजपुरिया कहे। त्रिपुरारी मगनवा हो गईले। त्रिपुरारी मगनवा हो गईले। त्रिपुरारी मगनवा हो गईले।